घटना बरौरा पहले बताई शुरू से घटना बड़ी है। तू बार बार भाग जात रहे। हां पैसा उसा लेके भागल बड़ी। पैसा बहुत रुपया लेके भागल पड़ी। नहीं बहुत के बयान सब लेके भागल पड़ी। ना रखो तो करे के रखल। ओ ये परहेज के रखल। कहीं भागल बड़ी बहुत सारा जहां तक की उम्मीद बा हमरा पता लगला कि लोन निकाल के 40,000 रुपया उहो लेके भागल बड़ी और जितना भैया के खाता में पैसा रहलटे वो पैसा निकाल के लेके भागल बड़ी और कुछ गहना भी लेके भागल बड़ी। मतलब जी देख सकत नहीं जौन पर्ची बाटे कि कम से कम 10 से 15 गो पर्ची बाटे इसको भैया से पैसा निकाल के तब तक करबू करा जौन गांव के आदमी बाटे ओकर भाई ओकर पापा पूरा के का उनकरा भी खबर कइले नहीं हां। जी नमस्कार प्रणाम दोस्तों। अभी हम पहुंच गए बानी वार्ड गायघाट पंचायत में वार्ड नंबर 5 में और एजा एगो ऐसन घटना भइल बा कि 40 बरिस के आयु में एगो मेहरारू अपना आशिक संगे एगो लड़का के लेके फरार हो गइल बिया और पीड़ित परिवार से मिलम और बहुत सारा जानकारी दे हम बना रही वीडियो में लास्ट तक। तो इहे हटे वो औरत के घर और हम पहुंच गए बानी उनकरा मम्मी से मिलवाई उनकरा हस्बैंड से मिलवाई सबसे बात कराई और का घटना बा कैसे भागल बिया सारा जानकारी दे बना रही वीडियो में लास्ट तक। जहाँ पे घुसार झोंके ली कैसे कैसे पालन पोषण करत ताड़ी और कुछ पैसा लेके सारा प्रूफ रौरा लोग के दिखाई और जानकारी दे हम। सबसे पहले हमारा चैनल में स्वागत बा। का घटना बा रौरा पहले बताई शुरू से घटना बड़ी है। तू बार बार भाग जात रहे। हाँ कब आवत रही जब तू चली तब से भागते रही। हाँ अब हम रख लेते रही आदमी के कहला में हम रख लेते रही। अब रखे के हमरा कई बार ऐसे काम कैली आई 4-5 बार हो गई। 5 बार कैले बाड़ी तो रौरा पहले थाना वाना केहू के जानकारी ना देनी के मुखिया और सरपंच जे भी गोल बने थाना पर गोल बने तो थाना पहले बने कि हई लड़का हमार है लड़की हमार है उत्तम कुमार नाम है कुमार नाम है निधि कुमार नाम है ऐसे बोल के कॉल थाना पर रौरा जाके तो थाना कॉलेज कि तुम जाओ घर पर तो हम माई हम लड़का हमार हम आते हैं राह में तो थाना आके हमारे घर द्वार देख के चेक करके बस फिर चला गया। कुछ उसके बाद मिले हम लोग को नहीं मिले। अच्छा कितना दिन के घटना भइल कब के हटे घटना ये हो गई 8-9 महीना हो गया। 8-9 महीना पहले से भागल बाड़ी। हाँ और आज रौरा एकरा बारे में जानकारी देने कल डीएसपी के पास गो रही तो का चाहता नहीं माने एकरा बारे में हम राखम ना अब राखल नहीं चाह ना हम राखल नहीं चाह दोसर शादी कर दोसर हम शादी करब जैसे भागल वैसे हम शादी करे तैयार बने। कौगो लड़का बने रह एगो लड़का एगो लड़की एगो भागल लड़का बने माने 3 गो टोटली लड़का बने और कुछ पैसा वैसा लेके भागल बड़ी। पैसा बहुत रुपया लेके भागल पड़ी मैं बहुत के बयान सब लेके भागल पड़ी। ले ले बयान ले ले माई के गाना बर्तन गए बा उनका लोगो खाता सब आवत नहीं बाहर से तो कुछ भी घर में नहीं खेते दिखाई दे। अब उनकरा सासू जी से हम मिलावत नहीं और देख लो भाई इतना घटना बरियार बाटे कि कहीं ना कहीं ए बूढ़ी के खाए पिए के बनावे के उम्र नहीं थे लेकिन पतोह जवन करा दे बूढ़ी का दिक्कत पर रौरा पूरा विस्तार से बताए हमरा हम उनका के नहीं चाहत अगर चाहत नहीं के जैसे बेचारे जैसे मन करे तैसे अपन घर संभाल ले तो घर संभाले जगह नहीं के हम ना रखबो करे के तो हम ना रखे कहीं पुलिस थाना उना लेके आई तब ओकरा खातिर कुछ अपन व्यवस्था बनैले बड़ू आगे ले हम बनाई कहा सर जी हम ना रखेगा हम अपना किस्ता में नहीं रखेगा प्रूफ हम तो भिखारी है तो का प्रशासन कहे जे प्रूफ देखाओ काहे ना रखबू बियाह कइले बाड़ू तो कैसे जनैले बड़ केहू के हां कहले मन थाना पर बोला बानी कि हम ना रखेगा नहा वो नहा लिखवा के डलैले बाड़ू सब गांव के जाना सब गांव जाना तई बाकी नहीं थे जानकारी कोर्ट से हर चीज करवा ले बाड़ी और ये हमेशा ऐसा ही करत लिया उनकर इहे चाल रहन बाटे। तो ये बूढ़ी के बहुत ही दुख बाटे और पैसा भी लेके भागल बाड़ी बहुत सारा। जहाँ तक की उम्मीद बा हमरा पता लगला कि लोन निकाल के 40,000 रुपया उहो लेके भागल बाड़ी और जितना भैया के खाता में पैसा रहलटे वो पैसा निकाल के लेके भागल बाड़ी और कुछ गहना भी लेके भागल बाड़ी। मतलब कि ये मैया के घर में कुछ छोड़ले नहीं कि अपना जाने भर में सारा सामान गहना गुड़िया पैसा बैंक
खाली करके और लेके सब फरार बाड़ी अपना आशिक के साथ में। और पर्ची देख सकता नहीं जौन पर्ची बाटे कि कम से कम 10 से 15 गो पर्ची बाटे से पैसा निकल बाड़ी सारा पैसा लेके भागल बाड़ी। का किस और समय ई भैया के कहना बा कि अब आई है तो हमरा किस्त में तो हम लोग लेके भागल भी है, किस्तों का और किस्त भी निकाल के लेके भागल बाड़ी। और का कहल चाहत अब रखबू कने केस कर दी तब तक करबू। केस हमरा के करी हम उनके पे हम कर दे केस देखे के साथ करी हमरा को हां सगरा से लेके घर में गुंडा ढुका दी हमर जान मरवा दी ना। अच्छा तो ओकरा जौन गांव के आदमी बाटे ओकर भाई कोई ओकर पापा उ रौला के का ओकरा के खबर कइलर नहीं हां खबर हमार बेटी ना हमरा बेटी से कम नहीं के चार बाल ओकरा पापा ऊपर से कहनी है कि हम दूसर बियाह कर लेब हां बात से हां कहले बन के हम अपना लड़का के साथ फिर से दो पैसा निकाल के लेके भाग जहां गए। खोजबू तहां तारा पर जमा हो उ भाग गेल हम दूसर बियाह कर देता नहीं तो कने जहां खोजू जहां हाजिर रह। हां हाजिर रह हां मातरिया कहले के जहां खोजब रवा तारो बाद में कहीं कोर्ट उठ लेके और थाना प्रशासन पुलिस तक का करबो गरी का करब कह के तेहन कहला रे दहेज प्रथा के केस लग जाई तो करे तो ओकरा से तू प्रूफ करवा लो साइन मोहर करवा लो बैठक करवाओ तो कह है कागज बनवा लो हां थाना पर जाए कहाँ कहाँ पैसा निकल रही है कौना समूह में कितना पैसा निकल रही 10 रुपया बंधन में और रौरा समूह में बनी का जना में निकलले बड़ी कितना पैसा निकलले बड़ी 40,000 बंधन में रहा हाँ 15 में बनो 10 रुपये में 12,000 का दो हाँ 12,000 लगभग 40 से 50,000 रुपया निकाल के लेके भागल हाँ वो में 15 में बा खेतों का पैसा लगे हाँ तो एगो में 40,000 खेतों का पैसा लेके अब एला सब लेके चल अब बाकी तो मैं एक दिन पहले मैं का तो सामान चौपा देलिए मैं एक दिन पहले सामान चौपा दिया यार दे के लेके एक दिन में सामान रहते रहते 4-8 बजे दिन में सुबह में गई पड़ी 40 से 50,000 रुपया तक किस्त निकाल के किस्त के भरेला मैया हम भरे नहीं सरिया में बेच बताओ। से तोड़ के भर काहे के भर तर को दे के भाग गई तो कैसे लग जेबो जो तारा कोई रहो जा जना घरी पैसा निकल जात रहे तो दुखे बता पैसा कहानी कान में भनक भाई ये कहानी के बाबा काहे खातिर पैसा कर ले अते माई घर इटा गिराई कहां धइल तो बा कहां किस्ता वाला तो बाबा कापी ले डरंगा में बाकी रौरा लोग के वीडियो कैसा लागल ई राय कमेंट बॉक्स में जरूर देम जा।